ଯିବା ଆବା ଡବା କାଖ ତଳେ ସାବୁନ ଡବା ଗାଧେଇ ଯିବା ଟିକେ ଟିକେ ଲଗେଇ ଦବା ଯିବା ଆବା ଡବା ଅଣ୍ଟା ତଳେ ଗୁଡ଼କୁ ଡବା ଝାଡ଼ ଯିବା ଟିକେ ଟିକେ ରେଣ୍ଟି ଦବା इलो मो बापो इलो आम गारी एते बुढ़ा नहीं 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 मो नाक उठिला दिन ठू आम गारी एते बुढ़ा मु देखि नथिली ए मला आम गारी कोन होउची ना कोन बा एडी भाई एडी मुडिया मारची ए गोटे कथा पचरी कोन तो उल्ला उल्ला होछ बा तुमको पचारची ए आम गारी कोन होउची को किछि कहू नांती बा ए पर तो एडी मौसा माने बसंती मौसा माने एडी मु गोटे डिया मारची इलो मौसा गोटे कथा पचारि मौसा मु कोन सुंदरी नु हाँ तभी मत के शांति हाँ शांति मो हाँ मां एडी शांति आपन को गोटे डिया मारची कोडी रे मत कोन डिया मारुता मो डिया माइली परा हाँ मां बुढ़ी देखि शांति गोटे कथा कहबी कोन मोर देखिथिला तोर गाय मु देखिबी बा माने मो स्वामी के देखिथिला स्वामी कथा पचारु तू बड़ा स्वामी के देखि थांदी ते मु तो पूरा चिन्ही पारुनी मत चिन्ही पारना नहीं सतर मत चिन्ही पारना नहीं कहबी शांति मु पर सेई चेर बहु हल्ला हल्ली सेठी घर बहु हल्ला हल्ली बड़ा अच्छा मां कोठा घर टिके बुझे की कहलो आम गाँ मुंड गाँ मुंड पाखे जो पोखरी हाँ पोखरी पाखे बर गछ हाँ ता पाखे जो कुड़िया घरटा सेटा पर आम घर ई धोबार हाँ शांति हाँ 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 शांति जाइनी मो स्वामी की जानी पाले ता जाइनी जे मां धोबार जो सनै कथा टी पचारथलु बड़ा जे सनै स्त्री तू हाँ शांति तते देखि गोटे गीत गाया को मन हलानी कौन बा देखि गाइले गीत देखि देखि गाइले गाइबी गाओ ना सत सत खरा गाइबी त गाँ तू आको गा एते सुंदर के मीते गेला शांति आओ तुमको देखला को पानी रे गाथोथिला को नाल रे गाथो शांति मु तुमको कौन पचारली मो स्वामी की देखिथिला नहीं सुंदरता कथा टिके मु कहली नहीं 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 सोना कथा पचार तो जाइनी सोना पर हसीची सी केते बेले आसिलेनी आ केते बेले आसिलेनी सोना पर एबे अध घंटे हेला आसिला सी अध घंटे आसिलेनी हां शांति ताले पाग ठंडा अछि मु जाउची बेगी बेगी घर ठंडा कोठी अछि आउ पाग परा गरम अछि कोन अछि जे सोना परा चिंटू सांग रे बसी के ने के भांग नेला याडे गंजेई दिपुला माइला गला घर को शांति हां मु जाउची बेगी बेगी मो घर को पळेबी जीभुरी तमे टिक मो पछ पछ आसुथि बाबा काई की बा शांति तमे किछि आउ पचारेनी तमे बेगी बेगी मो पछ पछ जीबेरी आसु शांति आउ जाउ हां
ବେଳକୁ କବାଟକୁ ମେଲା କରିଦେଇକି ଯାଇଥିଲି ଆସିଲା ବେଳକୁ ଭିତର ପଟ ଦିଆ ହେଇଛି ବା ହେଲେ ମା ଶାନ୍ତି ଏଠି ଗୋଟେ କଥା କାଇଁ ବୁଝି ହେଲା ନାଇଁ କହୁନାହାନ୍ତି ଆଚ୍ଛା ତୁ କବାଟାକୁ କାହିଁକି ମେଲା କରିଥିଲୁ ଲୋ ଶାନ୍ତି ଖରା ଦିନ ପରେ ଆସିଲାଣି ମୋ ଘରଟା ଟିକେ ହୁଳା ଉଠୁଥିଲା ତ ଯୋଉ ମେଲା କରିଦେଇକି ଯାଇଥିଲି ହେଲେ ଆସିଲା ବେଳକୁ ଭିତର ପଟ ଦିଆ ହେଇଛି ଭିତର ପଟୁ ଦିଆ ହେଇଯାଇଛି ଶାନ୍ତି ଏ ଚୋର ଫୋର କେହି ବସି ନାହାନ୍ତି ତ ମୁଁ ଟିକେ ଡାକୁଛି ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲୁନ ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ଶାନ୍ତି କଇ କବାଟ ଫିଟୁନି କବାଟ ଖୋଲିଲାନି ନା ପରା ଗୋଟେ କାମ କଲୁ କହୁନାହାନ୍ତି ଗୀତ ଫୀତ ବୋଧେ ଜାଣିଛୁ ଟିକେ ଗାଉ ଗୀତ ଗାଇବି ଗୀତ ଗାଇଲେ ତାହେଲେ କବାଟ ଫିଟିବ ହଁ ନିଶ୍ଚୟ ଖୋଲିବ ଆଉ ତାହେଲେ ତମ କଥା ମାନେ କି ଗୀତଟେ ଗାଉଛି ହଁ ତ ଦେଖି ଖୋଲିବ ଆସୁନା ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ ଅଛନ୍ତି କବାଟ ଖୋଲ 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 ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ ଅଛନ୍ତି କବାଟ ଖୋଲ ମୋର ଧର୍ମ ବାଇନା କରିକି ପିଟିକି ଗେଲ ତମେ ଚାତି ମୋର ଧର୍ମ ବାଇନା କରିକି ପିଟିକି ଗେଲ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ସେ ଅଛନ୍ତି କବାଟ ଖୋଲ ଆପଣଙ୍କ କଥା ମାନିକି ମୁଁ ଗୀତରେ ଡାକିଲି ହେଲେ ମୋ କବାଟ ଫିଟିଲାନି ଶାନ୍ତି ଫିଟିଲା ନାହିଁ ନା ପାରା ଗୋଟେ କାମ କଲ କହୁନାହାନ୍ତି କବାଟକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଲୁ ଆମର ଆପଣଙ୍କ କଥା ମାନିକି କବାଟକୁ ବାଡେଇ କବାଟକୁ ଭାଙ୍ଗେ ମୁଁ ଅଛି ମୁଁ ଦେବି ତତେ ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲୁନ ନା ଏ କୁକୁର ପିଲା ବାରିକ୍ଷା କବାଟ ଭିତରେ ତା କଥା ମୁଁ ବୁଝୁଛି ଆରେ ମୋ ଘର ଭିତରେ କିଏ ଅଛ କବାଟ ଖୋଲ प्रभु हे हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ शांते शांते आज्ञा मो घरे गोटे माई पुती पसि जाइछ आज्ञा माई पुती पसि जाइछ आज्ञा शांते सोने कोन गुरा टिके देखे कोन गुरा कोन देखो कोन देखो हां हां आज्ञा कुकुर नु आज्ञा कोन भूत आज्ञा भूत भूत आज्ञा सोने आज्ञा तते निशा आइ गलानी आ नाही आज्ञा निशा छाडी गलानी नाही भांग पी देई बोते हो आज्ञा निशा छाडी गलानी आज्ञा निशा छाडी गलानी आज्ञा साथे सोने आज्ञा टिके आउ थरो भलरे देखिलु भलरे देखिबी हां आज्ञा टिके पाखरे ठिया दम देख देख देखु छ हां हां देख देख साड़ी पिंधि की माई पिलाटी आई थी आगे कौन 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 चिक्की मिकिया साड़ी पिंधि की माई पिलाटी आई थी चिक्की मिकिया साड़ी पिंधि की माई पिलाटी आई थी आगे जाते तू कमे एमती भिडी मुडी होछु आगे आ संभाली होने चुप चुप ताको भलरे पचानु किया आसी कोन कोन भलो मत जानि नथि रे हां आगे पचास हे जी आपण किए मो घरु काहे आछंती कोन एटा तम घर हां टिके चारिपट बुली की देखिलो एटा पूरा मो घर शांते हां से कोन मो घर भीतर पसी कहू जे एटा ता घर बोली ता घर कहला आज्ञा शांते सोने आज्ञा ये तो स्त्री नोटी आउ नाई मो आज्ञा ये मो स्त्री हे बुरकुटिया गंध होता ये कोन बासुची ना सोने आज्ञा ओटे काम कर आज्ञा
न देखिले केमिति जानिबा आज्ञा ताकू कहबो एठी टिके तमर देखैला मु देखिबी परीक्षाटा राति अधरे बसिक आज्ञा शांत सोदु आज्ञा आज्ञा सोदु कोन पैसा दिला आज्ञा मु कहली टिके तमर देखैला मु देखिबी बेई तार को देखिबू आज्ञा मुह देखिबी आज्ञा मुह एटा कहू कहू आज्ञा क्या करे पुरे दिला रे एठी टिके तम मुहटा देखैला मु देखिबी इलो मो देखिबा सतरे देखिबा सेते बेले कहना मो केते बेले टेकी देखै सारली मो टिके देला देखिया देखो देखो भाबिले बाबूजी चाहिले देखुजी कौटी लुचिले तू खोजुजी खाली खाली बापा তুমি সত্তরে আসিছ এইটি খালি বাবা মু তমকু নহ গোটে ডিয়া মারছি दिया मार खेलु বাবা मु जानि पाइलिनी हौ छाड़ से कथा तू कोडे जाइतिर मते टिके कहलु সত্য কইবি না মিছ কইবি ना सत कह ମୁଁ ତ ସଦାବେଳେ ସତ କୁହେ ଆଉ ଖାଲି ବାପା ମୁଁ ନୁହ ବାପ ଘରକୁ ଯାଇଥିଲି बाप घर को जाइथिलु ହଁ ପରା ये गां लोक माने जा कहउछन सब मिछ कहउछन ଗାଁ ଲୋକମାନେ କଣ କହୁଛନ୍ତି କି तू कोडे धर्म भाई साथे सिनेमा देखौ जाइथिलु କୋଉ ବାଡ଼ି ଛଡା କହିଲା मो आगे मो शांत मन को सोदुछु ନାଇଁ ନାଇଁ ଶୋଧିବିନି କୋଉ କଜଳପାତିଆ ଭଦ୍ର ଲୋକଟା କହିଲା ମୁଁ ସିନେମା ଦେଖି ଯାଇଥିଲି ଟିକେ ଦେଖେଇ ଦେଲ ଟିକେ ଦେଖେଇ ଦିଅ ओ देख एई पड़ देख एट जो मौसा बोइछन କୋଉ ମଉସା एट जो मौसा बोइछन आगे चेयर मौसा ये हसनी बा ब्लैक बोर्ड को मौसा एठी नमस्कार होची मु जाइଥିଲି धर्म भाई संगे सिनेमा देखी सत्य कहब तुम मौसा तुमको माउसी राणो मना कले बा कोन ह गले ना मना करले बा ए गारे मौसा अछन जाउ कि नांदी कर देख एट जो मौसी बोइछन आगे माउसी एठी मुडिया मारची माउसी अजय जय चिकी इलो माउसी मु जाइଥିଲି धर्म भाई संगे सिनेमा देखिबाकू माउसी ए माउसी तुको मौसा को पचारछु मु पर पचारछि माउसी मना कले मौसी पर एठी ह कलेनी नाई बा एक रेट जो मौसा को देख हेड देख कोन ना किछि नो हैं किछि नो किछि नु मु जाइଥିଲି बापा घर सत्य कहूची सत कहउछु बाप सत कहूची ये लुगा पटा ताले पडिला केमति लुगापटा मु नेइଥିଲି सफा କରିବାକୁ कोन ए फुटकुटिया गंध होछ तू गाधेनु किलो कोन गाधेनु गाधेइनी हां କଥା କଣ କି ମୁଁ ସବୁଦିନ ଗାଧଉଥିଲି ଯେ ହେଲେ କାଲି ଗାଧେଇବାକୁ ଭୁଲି ଯାଇଛି काली कबे गाधे ଭୁଲି ଯାଇଛି ତ ଆଉ कबे भूली जाइछु ना कबे भूली जाइछु तू ताले सफा करबा को नै कि जाइने ଯାଇଥିଲି ପରା जाइथिलु जदिया ताले गाधेनु कोन ଗାଧେଇ ଯିବା हैं ଗାଧେଇ ଯିବା एई लुगारा कहलु तू काली गाधेनु बोली କାଲି ଗାଧେଇନି ଆସ ଗାଧେଇ ଯିବା हैं ଗାଧେଇ ଯିବା ଯିବା ହଁ हो चलो ताले गाधे ଯିବା ଆବା ଡବା କାଖ ତଳେ ସାବୁନ ଡବା ଗାଧେଇ ଯିବା ଟିକେ ଟିକେ ଲଗେଇ ଦବା ଯିବା ଆବା ଡବା ଅଣ୍ଟା ତଳେ ଗୁଡ଼କୁ ଡବା ଝାର ଯିବା ଟିକେ ଟିକେ ରେମ୍ପି ଦବା ଯିବା କଡ଼ ଖାଇନି ତମକୁ ମୁଁ ଭଲ ପାଏନି ଖାଇନି ଗୁଣ୍ଡି ତମର ଏଡ଼ିକି ଗଣ୍ଡି तोर तो कम शासन हो तू मते कहबू हैं आ तू मते कहबू ए सुन लो दो चारी नारी लोड़ा नाही मोरो तो परी नारी रज किलो आलो रज किलो शीघ्र जाओ मो घरु बाहारी रज किलो আরে করোনা বেশি ত্যাচর মুহ বাগি দেবি তো বরা তোর রচ করে আরে রচ করে রুচু পাটি বন্ধ কর বাড়ি খিয়ারে
ପଟେ ସାଇଲି ଆଉ ମତେ ବାଡେଇବ ତମେ ଆଉ ମତେ ବାଡେଇବ ତତେ ବାଡେଇବିନି ଆକୁ ଗେଲ କରିବି ଆଲୋ ଏଠି ଥୁଆ ହେଇଛି ଖାଲି ଖାଇବୁ ଏ ଗାଁ ସେବା ସବୁ କରିବ କି କଣ ଗାଁ ସେବା ସବୁ କରିବ କି এই অযোধ্যাপুর সেবা মু করুনি সেবা କରିଥିଲୁ ହଁ ମୁଁ କରିଛି ସମସ୍ତଙ୍କ ଲୁଗାପଟା ପଡିଲା କେମିତି আচ্ছা এই অযোধ্যারে কা লুগা পড়িଥିଲା ଟିକେ কহিল কা লুগা পড়িଥିଲା আরে দলে ই দল বেহেরা প্রধান সামন্ত জেনা পাই কয়রা রজ কিলো আলো রজ কিলো তাଙ୍କ লুগা পড়িଥିଲା পয়রা রজ কিলো ଗାଁରେ କା ଲୁଗା ପଡିଥିଲା ମତେ ଟିକେ ଦେଖେଇ ଦେଲ ଦେଖେଇ ଦଉଛି ଜମାରୁ ବ୍ୟସ୍ତ ହୁଁ ଦେଖେଇ ଦଉଛି এই পড়ুকা এটি যে মৌসা বইଛନ୍ତି আগে এটি গোড় লম্বাইকি এই মৌসা এটি যে গোড় লম্বাইকি বসুন মৌসা তাଙ୍କ লুଗା ସଫା ହେଇନି କହିଲେ মৌসা ତମ ଲୁଗା ସଫା କରିନି ମୁଁ ମଉସା ସତ କହିଦେ ମତେ ବାଡେଇ ବାଡେଇ ମାରି ସାଇଲାଣି ମଉସା କହୁନା ଏବେ ପରା କହୁଥିଲ ତମର ସଫା ହେଇନାଇ ବୋଲି କରିଛି ହେଲା ମଉସା ଲୁଗା ସଫା କଣ କରିଛି କିଏ ମଉସା ତମେ ପରା ଏବେ କହୁଥିଲ ତମ ଲୁଗା ସଫା ହେଇନି ବୋଲି କଣ ତାକୁ ଦେଖିକି ବୋଧେ ନାଳେଇ ଗଲ ଆଉ ଏବେ କହିଲେଣି ସଫା ହଉଛି ବୋଲି ଆଉ ହେଲା ଏ ମଉସାଙ୍କର ଲୁଗା ସଫା କରିଛି ଆଉ କା ଲୁଗା ପଡିଥିଲା କହିଲ କା ଲୁଗା ପଡିଥିଲା ଏ ଯୋ ଭାଇ ଠିଆ ଅଛି ଜାଗରେ ହସିଛ ହସିଲେ ଭାରି ଡର ଲାଗୁଛି ମତେ ତମେ ଶୁଣିଲ ଲୁଚନି ତମ ଲୁଗାପଟା ମୁଁ ସଫା କରିନି ତମ ଲୁଗାପଟା ସଫା ବାରିକାକୁ ବାଉଆ କର୍ଣ୍ଣମୂଳିଆ ରିଭର୍ସ ଚାପୁଡା ଦେବି ଯେ ବାରିକା ପାଟି ପଟେ ପାଣି ପିବୁ ଓଏ ଭାଇ ତମେ ପୁରା ନାଳିଆ ଆଉ ପୁରା ନାଳୁଆ ଏ କାହ୍ନା ଇଓ ଇଆଡେ ଆସ ଇଆଡେ କୁଆ ଯାଉଛ ଏବେ କହିଲ ତମର ସଫା ହେଇନାଇ ବୋଲି କଣ ତାକୁ ଦେଖିକି ପୁରା ନାଳେଇ ଗଲ ଆରେ ମା ତତେ ଜନ୍ମ ଦେଇଲା ତୁଳି ଶାଢ଼ୀ ତଣ୍ଟି ନଚି ପିଲା ରଜ করে ଆରି ରଜ করে ତୁ ତ ନମ ଲୁକାଇ କୋଚିଲା କୁକୁରରେ ସଦାବେଳେ ନଈ ପଡୁଛ କଣ ଜୋରିଆ କି ବାଜି ଗଲା ବାଜିଲାଟି ବାଜୁ ଆଜି ବାଜୁ ବାଜୁ ଯୁଆଡେ ବାଜିଲେ ବାଜୁ କଣ? ତମେ ମତେ ବାଡୁଛ ମୁଁ ତମକୁ ଛାଡିଦେବି କଣ ଛାଡିଦେବୁ ଆଉ ଥୁଆ ଅଛି ଖାଲି ଖାଇବୁ ଆରେ ତତେ ମୁଁ ଆଣିଥିଲି ଏଇଥିପାଇଁ ତୁ ବୁଲିବୁ ବୋଲି ଆଉ କୋଉଥିପାଇଁ ଆଣିଛ ବୁଲିବି ପରା ବୁଲିବୁ ତୁ ହଁ ପାଇଲା ଆରେ ଯଦି ବାପ ଘର ଗଲୁ ବାସି ସାଜ ଯାଏ କିମ୍ପା ରହିଲୁ ରଜ କିଲୋ ଆଲୋ ରଜ କିଲୋ ଏଇ ଶାଢୀଟା କାହୁଁ ପାଇଲୁ ରଜ କିଲୋ ସେଇ ଦେବି କି ଗୋଛି ଖାଲି ବାପା ହଁ ତମେ ବାଡେଇ ଦେଲେ ଭାବୁଛ ମୁଁ ଛାଡିଦେବି ନାଇଁ ମାଡିକି ଧର ଛାଡିବୁ ମୁଁ ସିନା ପାରୁନି ହେଲେ ମୋର ଗୋଟେ ଧରମ ଭାଇ ଅଛି ତାକୁ ଡାକିବି ବାଡେଇକି ଛତୁ ଉଠେଇଦବ ତମକୁ ଛତୁ ଉଠେଇଦବ ଧରମ ଭାଇ ଗୋଟେ ରଖିଛୁ ଟିକେ ଡାକିଲି ତ ଧରମ ଭାଇକି ଦେଖିଆ ଡାକିବି ହଁ ମୁଁ ଡାକିବି କଣ ଏଇଠିକି ଆସ ମୁଁ ତମକୁ ଦେଖେଇ ଦଉଛି ହେଇଠି ଦେଖୁଛ ଠିଆ ହେଇଛି ଲାଜ କାଲିଲା ଭାଇ ଭଲ ଚିକଣିଆ ଧରମ ଭାଇ ଟିକେ ପାଇଛୁ ଆଉ ଟିକେ ଆଇଲ ଭାଇ ଭାଇ ମୁଁ ତମ ପାଖକୁ ଗଲେ ତମେ ଆସିବ ଯା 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 ହଁ ମୁଁ ଯାଉଛି ଭଲ ଚିକଣିଆ ଧରମ ଭାଇ ଟିକେ ପାଇଛୁ ଆଉ ଆଚ୍ଛା ଭାଇ ଇଏ ତମେ ତାକୁ ଦଉଛ ନା ସେ ତମକୁ ଦଉଛି କିଏ କାହାକୁ ଦିଆନି ଆଉଛ ମୁଁ ଟିକେ ବୁଝିପାରିଲି ନାହିଁ କହିଲି ପରା ସିଏ ମତେ ଦଉଛନ୍ତି ଶାଢୀ ଚୁଡ଼ି ସବୁ ଦଉଛନ୍ତି ହଁ ଜାଣିଛ ଆମ ଘରେ ଧର୍ମ ଭାଇ ଯାଇଥିଲା ଟାଟା ନଗର ଶିଖି ରଜ କରି ଆରି ରଜ କରି ଶାଢୀ ଦେଇଥିଲା ମୋର ପାଇଁ ବାଡି ଖିଆରେ ভাই সঙ্গে গলু দিনক কহি 2 দিন রহিলু রজ কিলো আলো রজ কিলো মোর জাতি কুলে নিন্দা দেলু রজ কিলো
पइला मोर उपड़ी पइला की से भद्र लोक किए गोटे कहला माड़ काटुनी बोली आ रह तमे रामचंद्र पाखु था तमे रामचंद्र पाखु था तुमको उल्टा सुली रे चढ़ेबी खाली बाबा कौसी माड़ काटुनी 16 शेर को भेदला कि तार कौसी माड़ काटुनी ए हसीचा हसीले गोटे माई कुत्ती ना के देखा जाते हसनी जमा हसनी खाली बाबा हां मु जदी बापा घर चली गली मु असती गली हां मु धर्म भाई संग चली गली बोली मु जोचेरी ही गली नहीं तू सती वृंदावती मु जदी सती नु हां ताल टिके भाबिलो कोन भाबी ए रामचंद्र कथा बा हेलो रामचंद्र कथा मु कोन भाबी कोन रामचंद्र कथा मु कोन भाबी अरे राम रावण मारिले सेही सीता को संगति आनिले रज करे आरे रज करे निने असती कहि नदिले अब अछि खाली फोटाऊ देखि बाड़ू अरे रामचंद्र कथा मत कहू अरे राम तो टोई रजा रजा बोली ताकू नाही लो लज्जा रज किलो आलो रज किलो साइती ची दो चारी भारी जा रज किलो मते बारे तुम नाई बाड़ी बिनी आ दिन पे छी नाई नाई जी बिनी जहा लाला एबे मो साथे चल तम संगे जीबी तम संगे मु जीबी नहीं तम पाखे पूरा पैसा नहीं पत्तर नहीं किछि नहीं मु जाउची मो धर्म भाई संगे मो पाखे पैसा पत्तर नहीं बोले नहीं चल जीबू हां जीबी धन के चिन्हलु तुई न निसिना मन के चिन्हलु नहीं ये सुना के चिन्हलु बाना के चिन्हलु मनुष्य चिन्हलु नहीं कल मोर पासे ननी धन नहीं बोली तारका जे उठी गलु ये धन पासे ननी मन नहीं बोली तुई जानी न पारिलु ये गोटे दिन मिसा जगी देलु नहीं केड़े कथा करि देलु मुकुल कुतारु फेला बेलु कु केंता पासरी गलु रे ननी छी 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 रे ननी छी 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 रे ननी छी रे छी नहीं खेल बाबा तमे इतनी कथा मते कहनी कि मु तम संगे जीबीनी कोन नहीं जीबीनी तम संगे मते बाड़ बाड़ मार नहीं थांत तमे आजी हेलो एमिति रागिले हबो आ केमिति हबो हेलो नवीना बयसी मो सुना कलसी चंद्रमुखी गळामाळी हेलो नवीना बयसी मो सुना कलसी चंद्रमुखी गळामाळी हेलो स्वामी स्त्री कଳି अंगमाळी परी ए स्वामी स्त्री कଳି अंगमाळी परी आ दोष न धर सुंदरी दोष न धर सुंदरी तमरी संगे जीवी हेले गोटे कथा कहबी खाली बाबा कोन कहू तमे परा बूढ़ा हेलनी तम संगे मो केते दिन बंची की रहबी ससुर को भेंटिया टोकाटा मते खोजना मु बुढ़ा हेली तमे कोवाडू भेंडिया टोकाबा बुढ़ा बोली मत तू कम भाबिना आलो लंका सुकी गलंग राग कमी जीवो की तू को लंका की ये लंका ठुबे अधिका लंका ठु अधिका कोन ठीक कहिला कोला बुढ़ा माने हेले गातुआ गोखर जाकी जुकी सोई थिबे सफा जने जाकी जुकी सोई थिबे
ଆଉ ନଡ଼ିଆ ତେଲରୁ ଠୋପେ ପଡ଼ି ଗଲେ ରାତି ମୁଁ ଜାଣିଲି ଏପଟେ ମଉସାକୁ ଦେଖିକି ମୁଁ ଜାଣିଦେଲି ହଁ ମଉସାକୁ ଦେଖିକି ତୁ ଜାଣିଦେଲୁ ମତେ ଟିକେ କଲିକତା ବୁଲେଇ ନବ ଆମେ ଯିବା ହାରି ହ୍ୟାଲୋ କୋଲକାତା ତତେ ବୁଲିବାକୁ ନେଇଥାନ୍ତି ଯେ ଇଏ ପାଖରେ ପଇସା ପତ୍ର କିଛି ନାହିଁ ତତେ ନେବି କେମିତି ମୁଁ ଜାଣିନି ତମେ କେମିତି ମତେ ନେଇକି ଯାଅ ଇଏ ଗୋଟେ କାମ କରିବା କଣ ଇଏ ଆଜି ଯୋଉ ସାନ୍ତକର ହଉଛି ହଁ ତାଙ୍କଠୁ ଦାନ ଦକ୍ଷିଣା ନବା ଲୁଗା ଲୁଙ୍ଗି ନବା ତାପରେ ଯାଇକି କୁଲୁକୁତା ଯିବା ଆଉ କଣ ହଉ ତାହେଲେ ମାଗ ମାଗ ନାଇଁ ମାଗ ତୁ ମାଗେ ମୁଁ ମାଗିବି ହଉ ଲୁଗା ଖଣ୍ଡି ଆଣି ଦିଅକୁ ଶାନ୍ତି ତା ସଙ୍ଗୀ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ ଲୁଗା ଖଣ୍ଡି ଆଣି ଦିଅକୁ ଶାନ୍ତି ତା ସଙ୍ଗୀ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ हस्तन फिराओ शांति लुगा खंडियानी दिया हस्तन फिराओ शांति लुगी खंडी तांकू दिया जमा व्यस्त होना ये शांत आमर भारी बढ़िया लोक ये एते भोजी भात कले साई पड़िसा बांटिले आम दी जन को मन कांडा कथा से बुझिबे नहीं बुझिबे बुझिबे कहबी आ केते भोजी भात कल साई पड़िसा बांटिलो केते भोजी भात कल साई पड़िसा बांटिलो मने भाभी लगे शीघ्र दियो को शांति चली बुआ बर शीघ्र दियो को शांति उच्छुर खेलानी बेला
ସାନ୍ତେ ଆମର ଆଣିକି ଆସୁଛନ୍ତି କୋଉଠି ପାଇଲେଣି ଏଇଠି ପରା ଆଉଛନ୍ତି ଘରଟା ଏଇଠି ଜମାରୁ ବ୍ୟସ୍ତ ନା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସିବେ ନା ଆଉ ମତେ କଲିକତା ବୁଲେଇ ନବା କଲିକତା ବୁଲେଇ ନବା ଇଏ କୁଲୁ କୁଦା ଗଲେ କୋଉଆଡେ କୁଆଡେ ବୁଲି ବୁଲ ଆଉ କଲିକତା ମତେ ବୁଲାଇ ନେବ ହେ ବୁଲି ବୁଲି ଦେଖିବି ଏ ହାବୁଡ଼ା ପୁଲକୁ ଦେଖିଲେ ଧନ ଚମକି ଯିବି কলিকতা মতে বুলাই নেব বুলি দেখিবি ধন বুলি দেখিবি হাবুড়া পুলুকু দেখিলে ধন চমকি ଯିବି কলিকতা রসগোল্লাକୁ খাই হইবি বাঙালি ধন হইবি বাঙালি পাতাল ট্রেনে বসাই দেব ମୋ ପ୍ରାଣ ସାଥୀ ଆମେ ଗୋଟେ କାମ କରିବା ସାନ୍ତେ ଘର ଠୁକିନା ଯିବା ଲୁଗା ଲୁଗି ନବା ସାନ୍ତେ ଆଉଥିଲେ ପୁଣି କୁଆଡେ ପଳେଇଲେ ଇଏ ଟିକେ ବ୍ୟସ୍ତ ଅଛନ୍ତି ବୋଧେ ସାନ୍ତେ ଆଉ ତାଙ୍କର କାମ ଚାଲିଛି ନା ବ୍ୟସ୍ତ ଅଛନ୍ତି ସାନ୍ତେ ଘର ଠୁକିନା ନବା ଘରଠୁ ଯାଇକି ଆଣିବା ହଁ ତାକୁ ଆମର ସାନ୍ତେ देखी टिके हसिला हसिले भारी सुंदर दूचा ଆମେ ଯାଉଛୁ ଟିକେ ବୁଲାବୁଲି କରିକି ଆଉଛୁ ଏବେ ନିଜେ କାମ ନିଜେ କରୁଥାଅ ଆମେ ତମର କରିଦବୁ ଆଉ ଆମେ ଯାଉଛୁ ଏଇଠି ଶାନ୍ତି କଲିକତା ଯିବା ନା ନାଇଁ ତମକୁ ନେବିନି ମୋ ସ୍ୱାମୀ ସାଙ୍ଗେ ଯିବି ତମେ ବେଗି ବେଗି ଯାଇ ମାଉସୀ ତମକୁ ବାଡେଇବେ ଗଲେ